जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करतानी कि रहुआ लोग अच्छा हो खब। एगो बात हम बता दी रहुआ लोग के कि पावर स्टार पवन सिंह के 3 गो गाना रिलीज हो गए सावन के। अब ई चौथा गाना रिलीज होखे वाला बा, जौन की एकदम सूत्रों के हवाले से खबर मिलल बा हमनी के कि बेबी काजल के संगे जौन ई बेबी काजल के दूसरा गाना जौन की वो गाना रिलीज हो गई बा, आ एगो और गाना जो रिलीज होखे वाला बा उ गाना भी बहुत ही बेहतरीन बा। जौन की रउआ सबके हम बता दी कि वीडियो में बनल रही, कब रिलीज हुई, कैसे रिलीज हुई, कब टीजर आई, कब पोस्टर आई, सब के बारे में बताएं। लेकिन हम रउआ लोग के एगो और बात बता दी कि ये साल पूरा मय सावन, पूरा सावन भर पावर स्टार पवन सिंह के गाना बाजता, चारों तरफ बाजता। आ पावर स्टार पवन सिंह के गाना के व्यूज भी अच्छा आयल बा। लेकिन बहुत लोग हमरा वीडियो में कमेंट करता कि एगो बात बताई, सबसे ज्यादा ट्रेंडिंग गाना हमरा धुरंधर भैया के बा जौन की बोल बम के गाना बा। तो ओ भाई लो से हम बता दी कि व्यूज माने ना रखेला ई बारा के जमाना में, काहे कि बारा एड प्रमोशन भी लगा के व्यूज बिटोर सकता आदमी, ठीक बा। तब व्यूज माने ना रखेला, धरातल पर केकर गाना बाजता ई मायने रखेला। तो रउआ के हम बता दी कि ई चौथा गाना जौन की ई पावर स्टार पवन सिंह के आवे वाला बा, जौन की एकदम कमाल धमाल के गाना बा, माने एकदम मिजाज मूड बन जाए रउआ लोग के। जेंगा ई गाना रहला जौन की आई रहला बेबी काजल के संगे, एही में जबरदस्त गाना बा आ जबरदस्त तरीका से पावर स्टार पवन सिंह गौले भी बाड़े। तो रउआ सब इंतजार करी, आ इंतजार माने एकदम ज्यादा देर इंतजार ज्यादा दिन नहीं करे के, काहे कि गाना छूटरला एक जस्ट बाद पोस्टर रिलीज हुई, आ ओकरा बाद टीजर रिलीज हुई, ओकरा बाद गाना रिलीज हो जाई। एगो और बता दी बात कि पावर स्टार पवन सिंह लगातार गाना छोड़ रहा बड़े, लगातार सब कंपनी से गाना आवता। अभी एगो आदि शक्ति से आवे वाला बा, एजे फिल्म से आए रहा, वेब कंपनी से आवे वाला बा। अभी लगातार कोई गो कंपनी सब लाइन में बाड़ी सन, सब कंपनी से आवे वाला बा। अभी इनकर आपन कंपनी बा, ओहू कंपनी से आवे वाला बा। उषा फिल्म्स जौन बिक्की भैया के कंपनी बा, ओहू कंपनी से गाना आवे वाला बा। तो बहुत सारा गाना रिकॉर्ड भइल बा। रउआ सब एगो और न्यूज देख ले ओके कि ओमे बीने बिहारी भैया कहतनी कि इस साल के सावन में हमरो गाना पावर स्टार पवन सिंह गौले बाड़े। तो उम्मीद करतनी कि बीने बिहारी भैया का भी गाना रिलीज होई, तो उ कहीं वेब से आवे वाला हुई, वेब म्यूजिक से। काहे कि बिना बिहारी भैया के गाना ज्यादातर वेब म्यूजिक से वही कंपनी से आवेला। लेकिन हम बता दी कि बिना भैया के गाना भी रिकॉर्ड भइल बा, जौन के पावर स्टार पवन सिंह के आवाज में अगला साल पावर स्टार पवन सिंह के आवाज में आ बिना बिहारी के लिखल गाना ना आई रहे, लेकिन ए साल गाना आवे वाला बा। इरवालो न्यूज भी देख ले ओके। तो वह सब इंतजार करी, बहुत ही सुंदर सुंदर गाना कुल रिकॉर्ड भइल बड़ी सब पावर स्टार पवन सिंह के। आ मैं इस चीज के एकदम भुला के गाना के सुनला के जरूरत बा, शेयर कैला के जरूरत बा, चैनल के सब्सक्राइब कैले के जरूरत बा। आ एकदम लगातार पार्ट बाई पार्ट गाना आई, या गाना एकदम रिलीज हुई। आ गाना सब गाना एक से एक बनल बड़ी सन। रउआ सब सुनी, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी, चैनल के सब्सक्राइब करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।